भैया हम आजाद चौहान आज बड़ी दुख के साथ कहना पड़ रहा है, हमारे देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के माता जी अब इस दुनिया में नहीं रहे। हमारे पूरे भारतवासियों की तरफ से उन माता को सत सत नमन। भगवान उनकी आत्मा को शांति प्रदान करे, शांति प्रदान करे। दिहलू ना कवन खबरिया ना दिहलू कोई संदेश, अचके में तू चली गईलू सदमा में पड़ल पूरा देश। हे माई दिहलू ना कवन खबरिया ना दिहलू कोई संदेश, अचके में तू चली गईलू सदमा में पड़ल पूरा देश। दिहले रोआई कैसन बाबे संजोग, छोड़ी चली गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग, छोड़ी चले गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग, छोड़ी चले गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग। सुनते खबर दुनू अखिया भरल हो, मन बा बेचैन जब से पता चलल हो। हे माई सुनते खबर दुनू अखिया भरल हो, मन बा बेचैन जब से पता चलल हो। खुशिया में रहे सभे आइली अचके सो, छोड़ी चली गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग, छोड़ी चली गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग। दिहलू ना कवन खबरिया ना दिहलू कोई संदेश, अचके में तू चली गईलू सदमा में पड़ल पूरा देश। दिहले रोआई कैसन बाबे संजोग, छोड़ी चली गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग, छोड़ी चले गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग, छोड़ी चले गईलू तू रोता बे पूरा देशवा के लोग।